झुमिए में गेल बरागिया पोपी सना ना करा अलिए झुमि गेलिए पोपी सना नगा रन हो राम। किया बाबू साहब तुम गेलिए कॉपी पूरना गा रनयरा घुमिए जे घुमके देखबै हित बनसा माजक देखिए किया हो गुरुजी देखबै बाबा सीता मन समाजक हो राम। घूमिए जे जय हो जय हो घुमा के न बाबू साहब हित बनसा मजा लोग देखिए देखा बाबूया हित बनसा रनयरा परलै हो ना जरिया जोगी के अहो पर लेना जरिया है जोगी के अहो हित बनसा माजप परलै आओ हित बनसा मजा लोग पर परले किया हो बाबू सा जियो। आत पारी ये मगल बेरगिया हित बनऊ पा अर पर हो राम आत पारी किया हो रामा किया हो रामा पर गेलै हिता बन बन जा रन हो राम। पर बाबा हो हिता बन उपा रन हो राम। परलै बाबा हो हिता बन उपा। अलख निरंजन गुरु बहन सबसे मिलने पुपुर अलख निरंजन गोरखनाथ अलख निरंजन गोरखनाथ की जय हो समाज बाबा ए जोगी जी हाँ हाँ तोरा बहुत देख रहल छै पोपीपुर नंदग्राम में घूम रहल छै समाज बाबा हाँ अपने कौन गांव कहलिए ई लागे छै पोपीपुर नंदग्राम समाज बाबा हाँ या पोपीपुर भेले हाँ यह भेलै समाज बाबा अपने कभी पोपीपुर में जोगी के नहीं देखलिए या की ना हम नहीं देखलिए अहे खातिर समाज बाबा अपने गांव हम अयलू ए हो जोगी बाबा हाँ हाँ असली जोगी छियै तऽ अहाँके केहन लखा है यौ बाप रे बाप ए हो हाँ आइ काल्हि जोगी के भेष में चोर डकैत निकललै है जोगी इसमें हाँ चोर डकैत तऽ वएह चोर डकैत तऽ नहि छियै अलख निरंजन गोरखनाथ की जय हो समाज ए जोगी जी हाँ हाँ जोगी बाबा अपने अपने असली जोगी छियै ने? असली नहि छियै तऽ नकली छियै। अच्छा छोड़ो, ओकर गप छोड़ो। हे हो जोगी जी। हाँ हाँ। की बात छै, तू आइ पोपीपुर नंदग्राम में घूम रहल छी? समाज बाबा, हाँ। अपने हम बहुत पहले ये गांव आयल रहिए। आइ गाँव? हाँ हाँ समाज बाबा, पोपीपुर निकलिया। हाँ हाँ, पोपीपुर। अय पोपीपुर नगर में हित वन समाज जना अहाँ के रहैया, ओहिना हमर एगो दोस्त रहे छै। हाँ। समाज बाबा। यहाँ के दोस्त रहैया? हाँ हाँ। यहाँ के दोस्त के की नाम छियै? समाज बाबा, पहले ई बतबू, अहाँ के इतना टा के गांव में, हाँ। पोपीपुर में हित वन समाज सबसे मेल यऽ ने? ए, हमरा सबसे मेल छै। अहाँ के नाम कहबो तऽ चिन्ह जेबै ने ओकरा? खूब चिन्ह जेबै। नामे गामे लोक के चिन्है छियै ने? खूब चिन्है छियै। बोलबै अहाँ तब ने। ठीक छै समाज बाबा, अपने के हम नाम बता रहल छी, अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। समाज बाबा, हाँ। हम ज्योति पनियार कोन जेबै। ककर नाम कहलियै? नामे गाम में जे पनियार अहाँ के गाँव में ये ज्योति पनियार, ओकरा कोन जेबै। छी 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 छी। ए जोगी जी। हाँ हाँ। यहाँ कोन घिनौनमा पपियावा के नाम ला रहल छी? समाज बाबा। हे हो जोगी जी। हाँ हाँ। ई धर्मराज बाबा, ई छलगरिया गोसे ज्योति महाराज के कंचन कया तोड़ के कोरिया कुष्ठ निर्माण कर देलकै। अच्छा। हे हो जोगी जी। हाँ हाँ। बिना अन्न, बिना जल, बिना नींद, बिना जुड़ी छाहर के 12 वर्ष कल्ली वनवास लिख देलकै। समाज बाबा। हे हो जोगी जी। हाँ हाँ। ज्योति महाराज ऐ पोपीपुर नंदग्राम में नहीं है। समाज बाबा, हाँ। अपने जना बोले छियै कि कतऽ हमर दोस्त गेल ये पोपीपुर से की? ना, नहीं है पोपीपुर नंदग्राम में। समाज बाबा, हाँ। ओकरा घर में के सब यऽ? ओकरा घर में यह एक बूढ़ी अम्मा, अच्छा। एक बिहाई स्त्री अबला, आहा। दोनों सास तो ओहि महल में रही है। और कुछो होइ छै ए समाज? हाँ। और कुछो भए रहलै ये? और की हेतै, भोजो बात भए रहल छै। हैं? ई की बतेतै? तू गलत आदमी लग चलि गेल, हमे बता दै छियौ। हाँ, कहता। दुगो तऽ जे छै छेबे ने केलै। हाँ हाँ। आय ओकर बेटा के सब समाज कहलकै कि ना उसरन भए गेलै नाम। आय 3 साँझ भोज गछलकै ये बुढ़िया, 3 साँझ। यहाँ जेबै जोगी महाराज? चलू, भोजो भात खा लेबै। समाज बाबा। अरे, हाँ। पुरस्कार की ओर चलेंगे। आप हैं ऋतुराज सोयाती रानी, पिता रूपेश कुमार, दादा गोविंद यादव की तरफ से बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जोगी जी। अबला की पुकार है, दानी की पुकार है, भारी अत्याचार है, आजा बंसी वाले श्याम, तेरा इंतजार है। दानी की पुकार है, ओ दानी की पुकार है, भारी अत्याचार है, आजा मेरे ठाकुर बाबा, तेरा इंतजार है, आजा मेरे ठाकुर बाबा, तेरा इंतजार है। हेलो, आजा मेरे ठाकुर बाबा, तेरा इंतजार है। सब हम गए थे मर्यादा कोई नहीं मिल गई। चीर खींच रहा है दुशासन, कोई नहीं सहैया। चीर खींच रहा है सुशासन, कोई नहीं सहैया। दानी की पुकार है, दानी की पुकार है, भारी अत्याचार चार है, आजा मेरे ठाकुर बाबा, तेरा इंतजार। है। आजा मेरे ठाकुर बाबा तेरा इंतजार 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 है। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। ए जोगी जी। समाज बाबा, हाँ। अपने जे कहलिए ना, हाँ, लेकिन जाय के तो इच्छा न करे रहे, लेकिन आब ओकरा द्वार पर जेबै किया समाज बाबा? ओकरा द्वार पर जेबै तो बढ़िया वाली बात छै, भोज ए भात छै। समाज बाबा, हाँ। अपने के केना हित बन समाज सर कुटुम्ब सब सगरे जाने या ने? खूब जाने छै, खूब जानो पहचान छै। ओहिना हमर बचपन के यार दोस्त ज्योति पनियार छियै। गंगा जी में पैस के समाज बाबा सुनै छियै? हाँ। गंगा जी में पैस के गला में फूल हार दा के गला में गला मिल के दोस्ती लगेने रहिए। जय हो, जय। आइ समाज बाबा अपने कहै छियै पोपीपुर नगर में हाँ। हमरा दोस्त के भोज भात होइ छै। हाँ, भोज भात भए रहल छै। अगर हमर दोस्त अगर गाम में कहलिए नहीं छै समाज बाबा, हाँ, अगर दोस्त हमर 12 बरस के बाद घूर के पोपीपुर नगर में एतै, हाँ, अगर जानते कि हमर दोस्त हमरा गांव एले, हमरा द्वार पर एले, हाँ, तो दोस्त कहते न कि एहन हमरा दुख के घड़ी में नहीं एले। जय हो, जय। आइ खाती की कहलू सर कुटुम्ब हित वन समाज सब छै, दुख के घड़ी में टका पैसा के जरूरत नहीं छै समाज बाबा। अगर शरीर ला के खड़ा भए गेलै ने, हाँ, तो ओकरा से टका बढ़ के दुनिया संसार में कोई छो नहीं छै। ठीक छै जोगी जी। ऐ समाज बाबा, हाँ, अपने कृपया रास्ता बतबू, हम चल जेबै। हे ई रास्ता देख लियो, हे ई। हे ई, हे ई। हाँ हाँ, ई रास्ता। हेने से आबो न तो और हमें बतबै छ। हे हो जोगी जी। हाँ हाँ। ई रास्ता देख लियो। हे ई रास्ता। हाँ। अच्छा। याना घुर जेबै। अच्छा। हे हो जोगी जी। हाँ हाँ। ज्योति महाराज के दरवाजा पर अशोका वृक्ष के गाछ छै। छेबे करला। राजकुमार जी। हाँ, छेबे करला। आहा, जय हो, जय हो। हे हो जोगी जी। हाँ। पश्चिम से पूरब मुंह धर्म के गहबर है। अच्छा। वह छे ज्योति महाराज के द्वार। समाज बाबा, हाँ, अपने हमरा बतलिए हित वन समाज माय बहन सब, अहाँ के विचार सुन के अहाँ के दसो कोल जोड़ के प्रणाम करे छी समाज बाबा। ठीक छै जा। अपने रास्ता बतलिए। ठीक छै जा। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। अलख चलिए मैं बेल बरगिया यार के दू वरिया हो चलला। चली भेलिए यार के दुआर रहोरा। एक धापा धप बरगिया। अहो धपन तो सारा धप। किया हो विधाता। किया हो राम। असनीला गाय के बैठल। किया हो बाबू साहब, किया हो बाबू साहब, बस गेले प्यार के दुआर होरा। बस गेले प्यार के तू वाह। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। जय हो, जय हो। चलू अपना यार के द्वार पर हम आसनी लगा कर बैठ रहिए। जय समय में हम गुरु बाबा से और ये एक एक गुप्त दान आया है छोटका उनकी तरफ से, बड़े श्रद्धा से और बड़े उदार दिल के साथ शानदार 11 रुपए का पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दाने श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। जय समय में हमें गुरु बाबा से ज्ञान लेने रहिए, वो समय में कहने रहे बेटा सबके द्वार पर मांगी चांगी खई है, लेकिन बिरमा बहन के जिंदगी में ने नाम ली है। गुरु बाबा कहने रहे, कहली गुरु बाबा किया तो कल के गुरु बाबा कल के बजरंग बली छोटका कल के दुनिया संसार में मांग चांग के ख्याल है, लेकिन अपना बहन के दरवाजा पर न जिया आय खातिर कि चेला बहन प्रेम के चंडाल है छे बिरमा बहन। अपना आर के आहार के बिरमा बहन के कहानी सुनाबै छी। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। सबके दो वरिया रे बेटा, मांगी चांगी भो जाना रे करी है। राजकुमार जी मत जई है बीरमा के दुआर होरा। सबके दो बीरमा बा इनिया रे बेटा, प्रेम करे चना दलनी हई तो किया रे बिमल रे, किया रे बेटा रे, मत जई है बिरमा के रे दुआ रन होरा। मत जई है बिरमा रे दुआ रन होरा। मत जई है रे चलू दरवाजा पर आवाज लगाबै छियै, अगर कोई घर में हेतै तो जरूर भिक्षा देतै। अलख निरंजन गोरखनाथ की जय। तोहर घर के तिरिया चिंता और कोई न चिन्ह सकै छ, एहि खातिर अलख निरंजन गोरखनाथ की जय। तोहरे सो मर हो गुरुजी। हेलो। जोगिया रगिया हो बनला। बनी गेलिए। ठीके करना चाहे, साउंड के ठीक कर, नहीं नहीं बाजे छ की हड़बड़ा रहलै है। किया हो राम बनी गेलिए जोगिया बना गियोरा। किया रामा बनी गेलिए जोगिया बना गिनयेरा। राखी हाना जरिया हो गुरुजी। जोगिया पर मैं हो राखी है। जोगी जैता जन्म।